श्री वृंदावन में कर्मा गड़ाए सखी, चलू जाए अब देखे, चलू जाए अब देखे। श्री वृंदावन में खेलन भारी हाय रे, चलू जाए अब देखे, चलू जाए अब देखे। श्री वृंदावन में खेलन भारी। ई सातो भया सातो करम गाड़ाय, सातो भया सातो करम गाड़ाय, सातो गोतनी सेवा करायो, सातो गोतनी सेवा करे। करम कहरम कहले गे आयो, करम करम कहले गे आयो, करम कर दिना चलिया लक आयो, करम कर दिना चलिया। हियो दे यो दे रे, कहाँ तो मदर बहाजथे। ई सुनी सुनी जीवा मोरा सलथे, हही रे जीवा सलथे, कहाँ तो मदर बहाजथे। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने मन गीत कर बोल कर से ही जान जाए हो कि आज का बात होए वाला है और हम के लायल कि आपने मन अनुमान भी लगा ले हो कि आज हमरे करम कर उत्सव में सराबोर ही चारों चरगुदी ढोल नगाड़ा गीत गोविंद चलत है, नाच गान चलत है और यहे बीच में हमरे आज एगो करम कथा सुनब, नन का ननकी कर कहनी है। और पीछे कर वीडियो में भी हम एगो कर्मा कथा डाल रही, करम कथा डाल रही और करम कर कथा, करम परब कर जे कथा है, ननका ननकी कर कथा है, बहुत जगन प्रचलित है। इके भी आज हमरे डाले कर कोशिश करत थी के बताए कर कोशिश करत थी। तनी मनी 19-20 होई तो अपने मन हमके कमेंट करके सुझाव दे सकीला, अगले बार के और सुधार करल जाए। तो चलो, कहानी बटे हमरे और करत थी। बहुत पुराना जमाना कर बात है। झारखंड में छोटा नागपुर में एगो ननका और ननकी नाव कर बेगित मन रहत रहे और उमन कर स्थिति ऐसन रहे कि उमन कर गोद नहीं भरत रहे। हर उ काम, हर उपाय मन करके हार गेले, मुदा भगवान उमन कर गोद के हमेशा सुने करलक, उमन के खुशी देते नहीं रहे। मन हर उपाय करे कर कोशिश कर लें, हर उ प्रयास कर लें, लेकिन सफलता नहीं मिलत। एक दिन इसने करते करते एक जगह घूमते घूमते जंगल में एक गछ जगन जाए के थकले और जाए के सुत गेले। सुतले दियो बेके तो रात के सपना देवे देखे ना कि मोए करम वृक्ष को गछ को और आज भादो कर एकादशी हके से तोहरे हमर तीन गो डायर के जाए के काट के आंगन में, अंगना में विधि विधान से मोर पूजा पाठ करवा तो तोहरे कर जते दुख तकलीफ है, सब दूर हो जाए। मुझे करम गुसाई हको। और उमन कर सपना में जे दिलें, जे बात तू कहलें, करमदेव करम गोसाई जे कहलें, उकर बाद वो अंतर ध्यान हो जाए ना। जब दियो बेकत उठे ना तो दियो अपन अपन सपना के बताए ना, तो दियो कर सपना एक ही रहेला और सहयोग से देखे ना तो मन जोन गज कर नीचे सुइत रहे, वो करम गज रहे। और बात भी सही रहे कि वो आज भादो कर एकादशी कर दिन रहे। उमन विधि विधान से बहुत विनती निहुरा विनती करके बहुत प्रेम से गज कर डायर के तीन डायर के काटे ना और विधि विधान से घर में लेके करम गोसाई कर पूजा पाठ करे ना। करम गोसाई कर पूजा पाठ करल बाद करम गोसाई खुश हो जाए ना, करम देवता खुश हो जाए ना और उमन कर गोद भर जाएला, उमन कर खुशी आ जाएला और पहिल बेटा घर जन्म हुएला। और बहुत तकलीफ से उमन कर पहिल बेटा होई रहे और इकर आशीर्वाद स्वरूप करम देवता कर मान रहे से ले बड़का कर नाम कर्मा राख दिलें। ई सिलसिला चलते लागलक और यही दिन से, जे दिन से मन करम करे गोर करले, ओहे दिन से करम पूजा झारखंड में हमरे कर हिया स्टार्ट हो गलक, शुरू हो गलक और तब से लगातार करम कर पूजा हो गई है। धीरे धीरे ई ननका ननकी कर 7 गो बेटा मन होले। बड़का कर नाम कर्मा रहे, दूसरा कर नाम धर्मा रहे, तीसरा धनवा रहे और चौथा रिझा, मंगरा, भौरा और लिट्टा रहे। तो इस तरह से इमन कर 7 गो बेटा मन होले। समय कर साथ इमन कर घर में हर बरस करम कर पूजा पाठ हुए, रीझ रंग हुए और देखते देखते आस पास कर अगल बगल कर क्षेत्र होते होते पूरा राज्य में फैल गलक और करम कर धूम मचे लागलक। सब कोई जते भी हैं सब करम गोसाई के भादो कर जे एकादशी है विधि विधान से जाए न, करम कर डायल के काटे न और लाइन के अखरा में अंगना में विधि विधान से पूजा पाठ करे न और करम गोसाई के खुश करे कर कोशिश करे न। इसन करते करते एक बछर भीषण अकाल पड़ जाएला और ननका ननकी भी अपन सब कर्तव्य के पूरा करके ई दुनिया के छोड़ के दूसर दुनिया चल जाए ना और अपन सब बेटा मन के बिया शादी भी कर रखे ना। समय बीतते जाएला, बीतते जाएला और भीषण अकाल जब पड़ेला तो इमन कर स्थिति बहुत खराब हो जाएला। तो सब भाई एक जगह बैठ के विचार करे ना कि आप हमरे के हिया कोनो रखे खाए के लिए नखे, अगर हमरे बाहरे नहीं जाब, बाहरे कमाए के लिए नहीं जाब, तो हमरे करे जे स्थिति है दिन जे है और खराब हो चल जाए। से मन विचार करे ना कि धर्मा के छोड़ के बाकी सब कोई के हमरे कमाए के लिए जाए के चाहिए, कल की कमाए के लिए हमरे नहीं जाओ तो फिर हमरे कर का होई। इसन करके विचार करके धर्मा के छोड़ के अपन भौजी और पुतोह मन के देखे के लिए कह के 6 भाई कमाए के लिए प्रदेश चल जाए ना। और प्रदेश जाल बाद उमन 7 बछर तक इसन काम करे ना कि उमन के घर परिवार कर कोनो याद नहीं होएला और बहुत सुंदर उमन कर कमाए होए लागेला। एक दिन अजके कर्मा की याद होएला कि बहुत दिन हमरे अब बाहरे रहली से आप हमरे के घर जाए के चाही, घर घुस जाए के चाही। ये विचार करके सब भाई मन अपन जते भी कमाल धन संपत्ति रहे सबके घोड़ा मन में लाद लें, मोटरी गठरी बांध लें और घूरे के लाग लें और गांव के किनारे नदी ठिना पहुंच के सबसे छोट भाई के घर भेजलक कर्मा कि जा तो बुचू देख के आवे घर कर स्थिति कैसन है, का लखे हैं उमन और उमन के संदेश दे देवे कि हमरे सब कोई घूर के आही। जो छोट भाई लिटा रहेला से दादा कर आज्ञा मांग के घर बटे जाएला। संयोग से वो दिन भादो कर एकादशी रहे और करम गड़ाए रहे और रीझ रंग चलत रहे। सब कोई रीझ रंग में मातल रहे और करम दायर कर जे गाड़ल रहे से कर चारों चरगुदी नाचत गावत रहे और पूरा उल्लास से उमंग से मन झूमत रहे। लीटा भी ओकर में शामिल हो जाएला और उके ध्याने नहीं रहे लगी उकर बड़ दादा कर्मा है से उके का कह के भेज। उन्हें ढेर देर तक असरा देखल देखल उमन थाक जाए ना, अहर देखो पहर देखो बंदरा कर नाच देखो कहे के लगे होए के लागेला और आबे नहीं करे ना, कोई भी मन कर सुध नहीं लेवे के लागे ना। तब फिर दूसर भाई के भेजेला। यही लखे करते करते सब भाई मन घर घुस जाए ना, घर पहुंच जाए ना और कर्मा कर जे उमंग रहे, करम पूजा कर जे उमंग है, करम पूजा कर जे उत्साह है, उकर में सब शामिल हो जाए ना और अपन बड़ भाई कर जे संदेश रह सके कहे के बुलाया जाए ना। बहुत देर हो जाएला, बहुत देरी हो जाएला, कर्मा अंसा जाएला कि अखन आवे तखन आवे, आबे नहीं करें, आबे नहीं करें। खिसाते अपन सब धन संपत्ति मन के छोड़ के, घोड़ा मन के छोड़ के दौड़ते अपन घर गेला और तो देखा थे कि सब करम कर डायर कर चारों चरगुदी नाचत है, गावत है और रेज मनात है और छवो भाइयों रेज मनात है। गोतनी मन जे मन है मन ओहो मन बहुत रेज में है और इनका केकरो परवाहे न थे। देखलक कि करम डायर के गायड हैं वो झट से गेलक और करम डायर उठा के फेंक दिलक। जैसे करम डायर के उखड़ा के फेंक दिलक, छो भाई इधर से रुष्ट हो गए, गुस्सा हो गए, खिसाए गए और फिर जाके सब जब विचार होलक, ओकर बाद सब जाए के लागल हैं कि जोन जगह धन संपत्ति है, घोड़ा मन है, से के लानल जाए। जाए के देखत है तो ना हुआ घोड़ा है, ना धन संपत्ति जते लानल रहे, सब गायब हो जाए है, लुप्त हो जाए है, ये न खेत। आप सब छो भाई मन विचार कर लें कि कर्मा कर चलते ही सब होई है, से ले कर्मा के आप अलग कर देवल जाए। और जैसे जैसे दिन बीतते गलक, कर्मा जे भी काम करेला वो सब माटी हो जाएला और उकर छो भाई जे भी काम करे ना, सब सोना हो जाएला। स्थिति उनकर बहुत सुंदर हो जाएला छो भाई कर। लेकिन धीरे धीरे कर्मा कर स्थिति और गिरते चल जाएला, गिरते चल जाएला, गिरते चल जाएला। एक दिन यह तरी नदी किनारे बैठल रहे और अपन कर्म के कोसत रहे, का कर्म कर ली कि ऐसन दिन देखे के पड़त है। एगो बुढ़िया आवेला और ओके बताएला कि बाबू, तोर कर्म कर दोष नखे, तो जे काम के रहिस करम देवता कर संगे जे तो अन्याय के रहिस, से ले करम देव तोर से रुष्ट हो जाए, खिसाए जाए, से ले तोर ई दुर्गति हुआ थे। कर्मा कहेला तो आयो वही करम देव के कहाँ खोजो, कैसे ओके सत्कार करो। तो बुढ़िया कहल कि तुके करम देव के खोजे खोई। चाहे रोज चरगुदी कर्मा करम देव के खोजे लागेला, लेकिन कहीं कर्मा देव नहीं भेटाए ना, कहीं कर्मा देव कर पता नहीं चलेला। वो जाते जाए लागेला, ओके बहुत जोर से प्यास लागेला तो पानी पिए के लिए जाएला तो देखेला कि पानी में एकदम बहुत ज्यादा कीड़ा मकोड़ा हो जाए है और पानी के पियल से सीधे मरण रहे, से बेचारा पानी नहीं पिएला। फिर आगे जाते जाए लागेला, ओके एक जगह भूख लागे लागेला बहुत जोर से तो देखे लगो डुमर गछ में बहुत सुंदर सुंदर लाल लाल फल फरल है और पाकल है। गछ ऊपरे से कोनो लखे के तोड़ेला और फैल के देखेला तो ओकरो में बहुत ज्यादा पिलुआ कीटाणु मन भरल रहे, भूखो नहीं खायल फेंक देवेला। फिर वो करम गोसाई के करम देवता के खोजे के लिए आगे बढ़ेला और जाते जाते जाए लागेला। जंगल इतना पहुंचेला तो देखेला एक जगह गाय गरु मन चरत थे और गाय अपन छुआ के बछरू के दूध पिया थे। सोचेला जाए के दूध पिए के लावब, पी आवब तो हमर पेट भर जाए। गाय जगन जाएला तो जे गाय दूध देवत रहे से खून ऊपर से चुए के लागेला। ई देख के ओके बड़ा तकलीफ होए के लागेला और फिर करम गोसाई के खोजे के लिए आगे बढ़े लागेला और बढ़ते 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 जाए के लागेला। जाते जाते उस समुद्र इतना पहुंच जाएला तो दूरे से दिसेला कि समुद्र कर ऊ पाकी करम देवता कर वृक्ष है, गछ है और चमके एक लाइक है, चारों चरगुदे प्रकाशमान हुअल है। सोचे ला कैसे जाओ तो एगो मगर रहे, मगरमच्छ रहे, से समुद्र कर किनारे खड़ा रहे और ओके उसन प्रतीत होला कि वो काठी है, सेकर ऊपरे सवार होके वहाँ जाल जा सकेला और वो मगर में सवार हो जाएला। ओके इतनो ध्यान नहीं रहेला कि वो मगरमच्छ है। जाते जाते जाए लागेला तो आधा रास्ता में ओके ख्याल होइल कि तो मगरमच्छ है, लेकिन मगरमच्छ उनकर उपकार करला, कर्मा कर उपकार करला और हुआ तक पहुंचा दिलक जहाँ तक करम देवता रहे। और हुआ पहुंच के करम देवता से निहोरी विनती करे के लागलक और सजा मांगे के लागलक कि आपने कर जे हम दोष कर ली, आपने के जे अपमान कर ली, सेकर हमके जे सजा देवे के है से आपने दे सकी कह के करम देवता से वो विनती करे के लागलक। करम देवता कहले कि जा तो इस 7 साल तक जे कष्ट कर ले, जे तोके विपत्ति होला उहे तोर सजाए रहे, आप तोर दिन घुरी। और फिर वो हुआ से घुरेल और फिर वही दिन भादो कर एकादशी सांझ के करम कर डायर के लाइन के विधि विधान से पूजा पाठ करेल और फिर वही रीछ रंग उमंग कर संग में पूरा सराबोर हो जाए ना। और फिर धीरे धीरे कर्मा कर जे दिन है से घूरे लागेला और घूरे लागेला ओकर स्थिति सुधर जाएला और यही बल से कर्म कर ई महात्म जो है धीरे धीरे बढ़ते चल जाएला। तो ई रहे करम कथा। आपने मन के कैसन लागलक जरूर बता। और करम से संबंधित गीत भी है, जब वो भाई मन बहुत सुदृढ़ हो जाए ना, मजबूत हो जाए ना सब कोई, तो फिर शिकार खेले के मन ले जाए ना, तो बहुत सुंदर गीत भी है। तो एक गीत नागपुरी समाज में जो प्रचलित है, थोड़ा सा 3-4 लाइन के सुनाए दो, बहुत लंबा गीत है। ई सातो भैया सातो कुकुर रे, सातो भैया सातो कुकुर रे, और दहे सात भैया चलल शिकार रे, और दहे सात भैया चलल शिकार रे। तुही लिह भैया चिउरा मटोरी रे, तुही लिह भैया चिउरा मटोरी रे, और दहे सात भैया चलल शिकार रे, और दहे सात भैया चलल शिकार रे। ई सातो भैया सातो कुकुर रे, सातो भैया सातो कुकुर रे, और दहे सात भैया चलल शिकार रे, और दहे सात भैया चलल शिकार रे। तुही लिह भैया चिउरा मटोरी रे, तुही लिह भैया चिउरा मटोरी रे, और दहे हम लेबै कुकुर डोरिया रे, और दहे हम लेबै कुकुर डोरिया रे। एक बन ढूंढाय दुई बन ढूंढाय रे, एक बन ढूंढाय दुई बन ढूंढाय रे, और दहे नहीं मिले हरिन शबद रे, और दहे नहीं मिले हरिन शबद रे, और दहे हम लेबै हरिन शबद रे। तो ई रहे करम कथा ननका और ननकी और सात भाई कर, जेकर में करम कर्मा धर्मा कर कहानी प्रमुख है और भी कहानी क्षेत्र विशेष पे प्रचलित है कर्मा धर्मा कर और अलग अलग आदमी मन कहन भी। तो प्रमुख रूप से करम कथा, करम गोसाई कर कथा और करम कर करम धर्म, करम ही धर्म है। तो चलो आइज लागिन इतने। अपने मन के ई कहानी कैसन लागलक कमेंट करके जरूर बताओ। अपने कर संगी योगेश कुमार महतो फिर अपने मन से भेटाए, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद, जय करम।